ला, हजारों जनता देखत हे लकर धकर। सबसे पहले तो जम्मो दर्शक ला हमर मन के लॉकडाउन के मया परिवार के तरफ से जय जोहार, जय छत्तीसगढ़, सादर प्रणाम हे। जी जी, 15 तारीख के लॉकडाउन लगा देव दादा हो। यस। ए, कौन सा वाला लॉकडाउन हे गा? मया वाले लॉकडाउन हे। मया वाला लॉकडाउन। मया वाला लॉकडाउन हे कहत हे, मतलब सोशल डिस्टेंसिंग के पालन नहीं होय। बिल्कुल नहीं। अच्छा, त लकर धकर पहुंचही अब आदमी मन। हाँ। लकर धकर पहुंचो। जेमन नहीं आए, ओमन लकर धकर सिनेमा हॉल तक आओ और फिल्म ला देखो। जी जी, सोशल मीडिया के माध्यम से आदमी मन देखत हावे, पता भी चलत हावे कि लॉकडाउन के मया म कतना पब्लिक दिखत हावे ओमन ला। और वो पब्लिक ला देख के पता चलत हे कि पिक्चर ह कैसे हावे। वो समय हमन कहानी लिखत रहे। जिस समय लॉकडाउन लगे रहिस, उस समय कहानी लिखे जात रहिस हे। पिक्चर ला बिना देखे मोर ऑडियंस हा तारीफ नहीं करय। अबे, भागो बे, नहीं तो पुलिस बम मारी है, पकड़ के, भागो, भागो, भागो। बोलथंव कि बिना पिक्चर देखे रिव्यू मत दव, चाहे आप मन अपन फ्रेंड के थ्रू आओ, चाहे फैमिली के थ्रू। वैसे पिक्चर ला का परिवार के साथ देख सकत हे? बिल्कुल। बिल्कुल, बिल्कुल, पूरा एकदम परिवार। छोटे लइका से लेके बड़े लइका, मतलब बच्चे, सब लोग देख सकते हैं। जी जी। और वैसे मैम, आप मन के फर्स्ट डेब्यू मूवी रहिस हे, सर मन के तो अब काफ़ी एक्सपीरियंस हे ओमन ला, तो आप मन के एक्सपीरियंस के बारे में तो एक घाव आप मन बता डारे हो लकर धकर, लेकिन अतका अकन क्राउड देखे हो और मोला लगथे आप मन फर्स्ट बार देखे हो, तो एकर एक्सपीरियंस ला शेयर करहू, कैसे रहिस एक्सपीरियंस एकर? पहले तो मैं जब देखे रहे हूँ ना इतने अतिक लोगन मन ला, तो मोला तो बहुत खुशी हुई। मैं बता नहीं सकत हूँ कि मैं अभी का फील करत हूँ, क्योंकि मोर पास वो लफ्ज़ नहीं है बताए के। पर सच बताऊँ तो मोला बहुत अच्छा लगत हे, सब मन इतना दुलार और मया देथे ना हमर पूरे टीम ला, ओकर बर तो बहुत बहुत शुक्रिया। मैं चाहूँ कि आप मन भी आओ और आप मन के जो भी दर्शक है। पिक्चर अभी बाकी है। समोसा। जी जी, लेकिन वो दे तो मोर ऑडियंस ह देखत ते कहत हे, बतावा तो गा कौन कौन सा थिएटर में लगे हे, ओमन ला पता ही नहीं अभी ले गा। सिनेमा हॉल के लिस्ट एकरे चैनल में, मतलब एकर चैनल के माध्यम से आप तक पहुंच गए होही, नहीं पहुंचे हैं? अभी नहीं पहुंचे दादा। हमर इंस्टाग्राम, एकर इंस्टाग्राम साइट में देखो, सब थिएटर के लिस्ट मिल जाए। और दूसरी बात ये है कि छत्तीसगढ़ के लगभग सबो सेंटर में लगे जी, जी, जी। जितना सेंटर में फिल्म लगथे, सब सेंटर में हमर फिल्म लगे है, तो आप जाओ और फिल्म जरूर देखो। तो जनता मन ला बहुत बहुत thank you so much कि आप मन हमर गाना ला अतका मया, अतका दुलार देव। अतका ही मया, अतका दुलार हमर फिल्म ला दो ना। फिल्म ला भी दो और देखे बर आओ। हाँ, अब वो तो हो गए दूध भात, अब हो गए लॉकडाउन के मया। अब मैं चलता हूँ पर्सनली में। जी। ठीक है, अब चलो थोकन पर्सनली बात कर लेथन संगवारी हो। अत्ता अत्ता बॉडी बिल्डर धरे हव, शिवा भाई के देख लेवा, भाई साहब के ला तो देखते तो पा गए गा, नहीं दिखत हे गा। वो आज का है, प्रीमियर है ना, तो थोड़ा नया शर्ट पहने के कोशिश करें। जी जी, हमर जनता मन बोलथे एकदम धिड़िम धिड़िम करना चाहिए, धड़कना चाहिए दिल ह, ओकर बर आप मन परफेक्ट लगथा। तो तैयारी कब करहू भाई? तैयारी चलत है। अच्छा, कौन सा पिक्चर है? नाम ला झन बताओ। जल्दी जल्दी अनाउंसमेंट हो जाही। अच्छा। शिवा भी अपन अपन फिल्म लेके आही, मैं भी अपन दूसर फिल्म लेके आहूँ। अच्छा। और स्नेहा भी होपफुली दूसर फिल्म लेके आही, जो अलग फिल्म रही, धांसू फिल्म। अच्छा, ओमा, मसाला फिल्म। ओमा लेकिन मैं कहूँ भाई कि सबसे पहले तो हमर फिल्म अभी लगे है लॉकडाउन के मया। अच्छा। ओला सबसे पहले देखो यार। जब आप एला मया दुलार दुहू, में अपना हमर काम अच्छा लगी, तभी हमन दूसरा फिल्म कर पाबो। जी, एला जी। और जितना हो सके। गांव ले निकल के थिएटर तक पहुंचना, ये सफर कैसे रहिस आप मन के तीनों झन के? बहुत मुश्किल। कैसे तय करे हो आप? बहुत स्ट्रगल, बहुत मुश्किल। Will power रखे थे, घर वालों का सपोर्ट है और उम्मीद थी कि जो कोशिश कर रहे हैं एक्टर बनने की, हीरो बनने के बारे में नहीं सोचे थे, जी। एक्टर बनने के बारे में सोचे थे और वो पूरा हो रहा है। उम्मीद कर रहे हैं कि और अच्छा काम करें और दर्शक मन ला एंटरटेन कर पाएं। जी जी, आप मन मनोरंजन के दुनिया में हमर दर्शक मन ला का बोलहू? देखो, आना तो वो भगवान जी के किस्मत में लिखे हुए होही त जरूर आबो। जी जी। और बात है कि आप मन के जो ऑडियंस है, ओमन के सपोर्ट और मया दुलार की बहुत ज़रूरत होथे। एक एक्टर तभी सफल हो पाथे जब ऑडियंस हमन ला बहुत प्यार देथे। त एकर बर मैं हमेशा कहूँ कि ऑडियंस हमर पूरे टीम ला बहुत सारा प्यार देना। जी जी, शिवा भैया, आप मन धरती फाड़ के निकले रहो पहली पिक्चर में, ओकर बाद वो बात ला मोला बोलिस भी, वो सब्सक्राइबर मोला मिलिस हे यहाँ पे। अच्छा। वो वीडियो ला देखे रहिस हे, वो लिखे भी रहे टाइटल में, धरती फाड़ के निकले है, ऐसे कहिके। स्क्रिप्ट रही और साथ में फिर स्नेहा के साथ काम करे के मौका मिली तो हमन जरूर करबो। जी। कोनो स्क्रिप्ट में कैरेक्टर ऐसे रही जेमा स्नेहा की जरूरत रही तो स्नेहा ला जरूर बुलाए। अच्छा, बाकी बॉडी बनाए के राज ला थोड़ा बता दो। अच्छा खाओ, जिम जाओ, मोरे का। अच्छा खाओ, जिम जाओ।